आदिवासी सब प्राकृतिक सरना धर्म रत्न सभा। ये जो मंच नेशनल और इंटरनेशनल लेवल पर ये मंच बने लगल है और हमने का जितना भी संगठन है, सब संगठन के समेटे वाला, के खो आलोचना नहीं करे वाला, के खो निंदा नहीं करे वाला, के खो गाली गलौज नहीं करे वाला, एकरो धर्म के प्रति, एकरो रीति रिवाज के प्रति, एकरो खाना पीना ओढ़ावा, एकरो प्रति हमने के आलोचना ना करते हुए सत्य की राह पर, पवित्रता की राह पर और पंचायत बसिया थाना, गुमला जिला, टेंगरा गांव, महावीर उरांव। हेलो, मोर नाम के कुमारी उरांव, गांव टेंगरा। ताली बजा दो। मतलब टेंगरा मछली बहुत होला, बहुत होला टेंगरा मछली। आए आए माए सोमारी उरांव इन्हें देखो तो हम हंसमुख बे हंसबा न होल कैसे होता? तो होने के हंसमुख होना हो तो को हंसमुख होना हो, हंसना हो, ठीक हो महावीर जी? हंसना हो तो होने के क्या करना हो? हंसना हो। हंसी हंसी में क्या करना होने के? समाज के यहाँ उसको ऊपर उठाना हो। क्या करना हो? समाज के यहाँ उसको ऊपर उठाना हो। तो यहाँ खान जी हमने का दादा बना लाए। आओ विजय राव, ये बाबू इस क्षेत्र में पहले बार हम यहाँ घुस लिए। उकर से पहले हम घाघरा क्षेत्र में अनिता उरांव से लगभग उठे, अनिता उरांव ये मैं हम सबसे पहले फोन कर लो और इस एरिया में हम घुस लिए। अब ये माया के माध्यम से हमने पुष्पा दीदी हो, ये बहुत बेहतरीन तरीके से काम करता है। रात में जहाँ बुलाती है वहाँ जाते हैं और ई मन बुलाते हैं तो हम हो जाते हैं। तेज नारायण राव ये बाबू है तो ये तो रोज झंडा गाड़ी करा था, ये तो रोज वीडियो में आवत हो, हमन करावत हो। तो हम चाहबे कि यहाँ तुर बैठ जाओ। तो विजय बाबू साहब चाहब कि मतलब का देखलक का सुनलक और हमनी के मुड़मा गांव से बुलालक। यहाँ भी बहुत सारे हमनी कर सामाजिक धार्मिक अगुआ बने हैं, अच्छा सोचे वाला, बहुत अच्छा सोचे वाला, नेक सोचे वाला है, लेकिन कुछ न कुछ केवल सोचे वाला और ज्ञान बांटे वाला। लेकिन हम जो काम कराते हैं सेकर में कहा हो कि ज्ञान के साथ साथ में काम भी करना है। और काम कैसे करना है? बिल्कुल भी लड़ाई नहीं, बिल्कुल भी झगड़ा नहीं, केकरो आलोचना नहीं, केकरो निंदा नहीं, भूत प्रेत से डरे नहीं। हमने के भूत प्रेत से डरना नहीं है। हमने डर के हमने राहत ये से चीज के निकलाए लालियो है, आज निकलात है तो निकल डर के। तो हम चाहे विजय बाबू तो से बता तो फिर हम अपन बात के बता। हेलो, सबके मोर बर से जमे जमे जय धर्मेश। मोर नाम है के विजय उरांव, गांव टेंगरा, पोस्ट ममरला और थाना बसिया और जिला गुमला। और मौके जे भी घर से बता लाए, मैं तो घरे नहीं रहोना, गुमला में रहोना, तो मौके कॉल करके बता लाए कि सरना वहाँ का झंडा दिखत है दीवार में, तो माए के भी पता नहीं रहे, तो घर के सफाई करत रहे से खने दिखलक और ओके 2-4 दिन में बतालक माए कि तो दिखाई रही वो वीडियो एगो, तो मैं दिखाई रहो माए के जे कोटा गांव में निकल रहा से वीडियो के। तो फिर माए मने गैस करे लागल कि ओहे है के चला आयो है के जे की दर्शन दे है झंडा घर माध्यम से। फिर मुके बताला है, तो फिर और मैं चितरंजन दादा के कॉल कर लो, फिर फोन करके चितरंजन दादा से मैं बात कर लो। फिर दादा कहलक कि समय निकलवा तोहरे जे भी समय। निकलावा और मोके बतावा कह के। तो फिर मैं बात उत कर लो घर में, माए मन से, बाप मन से, चाचा मन से, सब कोई से सलाह विचारी ले लो। उसके बाद चितरंजन दादा के बता लो कि हमें 24 तारीख के ई प्रार्थना सभा राखब कह के। फिर और चितरंजन दादा के मैं बता लो। बस इतना ही से कह के सबके मोर बस जय धन्यवाद।